Music by बोला बोला छठी मैया की जय। दिलवाले रिकॉर्डिंग स्टूडियो भाखोले बाटे हो बबुआला भारा छोटी की सामानों की ना गोल सारा। ये जी सुना तानी हाँ हो बोला हाँ भाखोले बाटे हो बबुआला भारा छोटी की सामानों की ना गोल सारा। ठीक है बात ओइला ना घरे पिया कैसे बबुआ की कोसी भराई। ओइला ना घरे पिया कैसे बबुआ की कोसी भराई। धनी आवो तनी सोना आवो तनी माथावा पर दौरा उठाइब जान आवो तनी छठी घाट दौरा ले जाइब बोला बोला छठी मैया की जय। Music by Akshay Singh. पर साल कही के तू घरे नहीं आइला कोसी ना भराइल पिया दिन डर कैला। अरे छुट्टी ना मिलत रहे छुट्टी मिली गइल कल गाड़ी हम घर पर छठी माई के घाट दिहल जइयो और कृपा हो जाई छठी माई के फेरू से गोदिया फुलाई। कृपा हो जाई छठी माई के फेरू से गोदिया फुलाई। घर आवो तनी सोना आवो तनी माथावा पर दौरा उठाई बजान आवो तनी छठी घाट दौरा ले जाइब बोला बोला छठी मैया की जय। Music by Akshay Singh. एहो नेमता दियाइल नहीं कोनो रिश्तेदार की खाना खियावे की बपोरे पटीदार की। ओकर चिंता तू छोड़ दो ए छठी माई के पास सब होई जाई गंभीरा अकेला राइटर हाथावा बटाई कृष्णा प्रजापति सनी दिलवाले घर देखा गईले आई। संदीप संघटिया अमन अभिषेक घर देखा गईले आई। धनी आवो तनी सोना आवो तनी माथावा पर दौरा उठाई बजान आवो तनी छठी घाट दौरा ले जाई भाखोले बाटे हो बबुआला भारा छोटी की सामानों की ना गोल सारा। ये जी सुना तानी हाँ भाखोले बाटे हो बबुआला भारा छोटी की सामानों की ना गोल सारा। ओइला ना घरे पिया कैसे बबुआ की कोसी भराई। ओइला ना घरे पिया कैसे बबुआ की कोसी भराई। धनी आवो तनी सोना आवो तनी माथावा पर दौरा उठाइब जान आवो तनी छठी घाट दौरा ले जाइब दिलवाले रिकॉर्डिंग स्टूडियो पर तावल बजा